कि हरियाणा के सूर्य कवि पंडित लख्मीचंद जी ने आज तै 100 साल पहले जो बात लिखी, वे आज आदमियां के आड़ै आई है। कोरोना वायरस आया, कोरोना वायरस की बीमारी आई। पंडित जी पहले लिख के चले गे, माणस नै माणस खावैगा। यो कोरोना महामारी में एक आदमी को होग्या, दूसरे का हाथ बढ़ाया, उसने माणस नै माणस खाया है। आइए, एक रागनी के माध्यम से आपको सुनाऊंगा किस प्रकार से क्या लिखा। हाँ, ये रले कह दे दे, रख रख के खा ले, रै उस तै कौण जबर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। ये लेके दे दे, करके खा ले। ये लेके दे दे, करके खा ले। उस तै कौण जबर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। लेके दे दे करके खा ले, उस तै कौण जबर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। पहली कड़ी के माध्यम से बहुत अच्छी बात लिखी, क्या लिखा? जैसे नाथ जी ने 100 रुपए से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। ये क्या लिखा? हे रै नुगरा चाले धरती हाले। ओए नुगरा चाले धरती हाले। हे रै सब इंसान डरे उस तै। रामायण महाभारत गीता वेद पुराण डरे उस तै। रामायण महाभारत गीता वेद पुराण डरे उस तै। हे रै सप्त ऋषि और ध्रुव भगत का दीन ईमान डरे उस तै। हे रै और के ज्यादा जिक्र करूं मैं, खुद भगवान डरे उस तै। और के ज्यादा जिक्र करूं मैं, खुद भगवान डरे उस तै। खानदान घर के बाळक नै। ओ खानदान घर के बाळक नै। ये तो जात जाण कदर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। कदे कदे शेर हार जावे। कदे कदे शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। सप्त ऋषि और ध्रुव भगत का दीन ईमान डरे उस तै। और के ज्यादा जिक्र करूं मैं, खुद भगवान डरे उस तै। खानदान घर के बाळक नै यो जात जाण का डर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। मर हो सै। आइए, बीच में वो राजस्थानी भजन सा लगाया कि कदे कदे गादड़ियां सूं शेर हार जावे, समय को भरोसो कोन्या, कदे पलटी मार जावे। समय का कुछ नहीं पता। बताया कि महाभारत में पांडु धरती तोल्या करते, सारे कै धूम मचा दी। उनकी पांटी जाण समय नै उल्टी डोर खिंचा दी। महाभारत का युद्ध करके गीता की नींव जचा दी। उनकी गदा कूण में धरी रही जब नंगी बहू नचा दी। यो तो सब तरियां तै ठाडा सै, ठाडे तै ना फैणा चाहिए। यो समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। यो समय का भरोसा कोन्या ताऊ जी, समय 1 मिनट में पलटी मार। आंटी जी, समझ में आ रहा भजन? ताली बजा के बताओ। सारी घूंघट में डाटा मार मार न्यू बैठी हो, जणू बैंक लुटोगी सारी आड़े। वो इन पर देख के चुटकुला ध्यान आग्या, ताऊ सुणा दूं? इको भाई थोड़ी सी कम कर दिया कर, बोलो जब। वो एक गांव में नया नया सरपंच सा जी, मेरी भाषा समझ में आ रही है आपको? थोड़ा राजस्थानी कोई आ रही है ना? वो एक गांव में नया नया सरपंच जीता था, वो न्यू बोल्या, न्यू गांव की जितनी भी बूढ़ी ठहरी लुगाई है, सब नै गंगा जी नुहा के लेके आऊंगा। वो गांव की जितनी भी सासू थी, सासू गांव की, वे एक बस में बैठाई और गंगा जी रवाना कर दी बस। वो रास्ते में सूत इसा बैठा हुआ, गंगा जी में बूढ़ी आली बस जा कूदी। गांव की सारी सासू मरगी। गांव में हू माच री, बहू सारी रो री, सारी रोवे। 2 घंटे तक रोई, 2 घंटे रो के सारी चुप होगी। एक बहू सब तै घणा रोवे, चुप ही ना हो, सब तै बत्ती रोवे। हुई हू मचा राखी, घणी रोवे। और साइड आली उसके कूणी मार के न्यू बोले, "हैं जीजी, तेरी सासू के सोना की थी, चुप ही ना वा?" न्यू कह, "ना, मैं न्यू ना रोती।" न्यू कह, "तू रोवे क्यों है?" न्यू कह, "मैं न्यू रोऊं सूं, मेरे लिए ना घड़ा छोड़ गई, उनके साथ भेज देती, उकी भी रांद कट जाती।" आइए दूसरी कड़ी में न्यू बताया कि आदमी का जब टोटा आ जाता है, जब आदमी का टोटा भिखा जाता है, किस प्रकार से क्या दुर्गति होती है। दूसरी कड़ी में क्या लिखा? बैठे रहे। फिर एक डाल के सौ फल लागे, एक डाल के सौ फल लागे। फिर कोई मीठा कोई खारा, फिर ईश्वर ने दो जात बना दी, टोटा और साहूकारा रे। ईश्वर ने दो जात बना दी, टोटा और साहूकारा। एक भाई के जब टोटा आ जा, हाँ। तो भाई दे दुत्कारा। एक भाई के दो धेले आ जा, वो लागे सबने प्यारा रे। एक भाई के दो धेले आ जा, लागे सबने प्यारा। टेम आण पर टोटे के मां बालक बिक जा। ओ टोटे के मां बालक बिक जा। वो तो गैल बिकण को भरोसा। बुरा मानसिया बदल जा, समझदार की मर हो से। बुरा मानसिया बदल जा, समझदार की मरे हो से। बहुत अच्छे साजन दो। रे छोरे। बहुत अच्छे रे। टोटे के मां बालक बिक जा, गैल बिकण का भरोसा है। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरो से। मरो से। वो बीच में एक चुटकुला ध्यान आया, थारा राजस्थान का एक तोता था झुंझुनू जिले का। वो तोता और वो बांदर एरोप्लेन में बैठे जा रहे। वो एक घंटी होया करे, घंटी ने बजा के एयर होस्टेस आया करे, पूछा करे, "भाई, के समस्या है?" वो तोता थारे झुंझुनू जिले का, भाई, थोड़ी आवाज बढ़ा देना। वो तोता झुंझुनू जिले का था, उसने वो घंटी बजाई, वो एयर होस्टेस आई। हाँ, न्यू ही बजाई थी। न्यू घंटी बजाई, एयर होस्टेस आई, कहने न्यू, "हाँ जी, क्या समस्या है?" वो हंस के बोले, न्यू कहे, "ना कुछ ना, मजा ले रहे हो।" न्यू कहे, "मैं तो मजा ले रहे हो।" वो साइड में बंदर किसी और प्रदेश का था, वो बैठा तो रहा उसके, बोला, "या ना मजा लिया, मैं भी मजे लूंगा।" उन्ने भी घंटी बजाई टन। अब फिर आई और एयर होस्टेस न्यू बोली, न्यू कहा, "क्या समस्या है?" बोले, "जी, मैं तो न्यू ही मजे ले रहा था।" वो एयर होस्टेस ने गुस्सा आया, वो तोता भी और बंदर भी दोनों ठा के एरोप्लेन तै नीचे गेर दिए। वो फिर वो उड़ता हुआ तोता गिरते हुए बंदर से पूछता है, न्यू कह, "ओए, उड़नो आवे है?" न्यू कह, "ना।" न्यू कह, "फिर मजा क्या ले रहे हो?" आइए, तीसरी कड़ी में क्या लिखा? हंसी कर रहे हो। एक झुंड में 100 सरकंडे। एक झुंड में 100 सरकंडे। तेरा करतब न्यारा न्यारा। एक की बन जा कलम लिखण की, एक का छप्पर भारा रे। एक की बन जा कलम लिखण की, एक का छप्पर भारा। एक माटी के दो बर्तन हो, हेरा एक नमूना तारा, एक में घल जा, एक में घल जा गंदा पानी, एक बन जा घी का बारा रे। एक में घल जा गंदा पानी, बन जा घी का बारा। टेम आण पर देखा जा से। ओ टेम आण पे देख्या जा सै। यो तो किसके कौन बिसर हो सै। नुगरा माणसिया बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणसिया बदल जा, समझदार की मर हो सै। ओ जी, ये बहुत अच्छे। निर्भाग जाग निंद्रा न त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। निर्भाग जाग निंद्रा न त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। भाई मानव चोला रतन अमोला, भरम भूल में खो मत ना। और बीत गई सो बीत गई, तू राम काटे बो मत ना। और रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। आवेगा, आवेगा बुढ़ापा, बैरी लाग जागी दूनी लाग। पोते और पड़ोते आवे, डले मार के जांगे भाग। बेटे की बहू जाड़ पीस री, मौत के उड़ावे काग। और सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे आग। कहे सुने की माने कोन्या, उस आदमी का कीजे के। कड़वाल भैंस ने कितना चरावो, वा धणी ने हीजे के। और कितनी गहरी आग बाल लो, अड़ग मूंग का सीजे के। और कितनी बढ़िया बीन बजा लो, भैंस रांड का रीझे के। बेशक, बेशक चौड़े में पड़ा रहो, मूसल कामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहो, मूसल कामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहो, मूसल कामे में भीजे के। बेरा हाथ लगाए बेरा पाटे, वस्तु करड़ी ढीली का। तेरे घर में सिरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मूसे की जब पेच चले ना, दाव बैठ जा बिल्ली का। तेरी गद्दी रा थाने में मरी पड़ी रे, तू कबाड़ा करता दिल्ली का। तेरी गद्दी थाने में मरी पड़ी, तू बाड़ा करता दिल्ली। अरे रे, तेरी गद्दी थाने में मरी पड़ी, तू बाड़ा करता दिल्ली का। ये रै खानदान घर के माणस, थम अपना मान बढ़ाओ जी। मात पिता और गुरु अपने की कदे ना कदर घटाओ जी। पहले वाली तरज गुरु जी रै बिरते आप लगाओ जी। पहले आली तरज गुरु जी बिरते आप लगाओ। पहले आली तरज गुरु जी बिरते आप लगाओ जी। लेके दे दे दरगाह। नुगरा माणसिया बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणसिया बदल जा, समझदार की मर हो सै। ओ गुरु जी। रे क्या कहने? आइए, रागनी की अंतिम कड़ी सुनाऊं, उससे पहले अंकल जी ने, गुरु जी ने, रमलूनाथ, क्या नाम बताया गुरु जी? रमलूनाथ महाराज जी, 100 रुपए से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। आपको भी रागनी अच्छी लगी, फिर ताली बजा के मन्नै आशीर्वाद दे दो। आइए, अंतिम कड़ी में भजन का निचोड़ भी करया और बहुत अच्छी बात लिखी। जो आदमी न्यू सुन के आया कि भाई भजन भाव अच्छी चीज सुन के आऊंगा, भाई तू इसकी आवाज कम कर देता है। जो आदमी न्यू सोच के आए भाई भजन भाव अच्छी बात सुन के आऊंगा, उस खातर तो लाख रुपए की बात अंतिम कड़ी में पंडित जी ने लिखी। आइए, किस प्रकार से अंतिम कड़ी में निचोड़ कर क्या लिखा। हाथ दिए रे। मालिक ने दो हाथ दिए। कुछ करके खाणा चाहिए। रे गिरता गिरता माणस गिर जा, किते ठिकाणा चाहिए रे। गिरता गिरता माणस गिर जा, किते ठिकाणा चाहिए। सच्चे चेले ने सतगुरु का परण पुगाणा चाहिए। कह लख्मीचंद गाया जाते धर्म का गाणा चाहिए रे। कह लख्मीचंद गाया जाते धर्म का गाणा चाहिए। तेरे गाम बिचाले तख्त घले रे। गाम बिचाले तख्त घले। उसकी पहल में चोट जिगर हो सै। नुगरा माणसिया बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणसिया बदल जा। समझदार की मर हो सै। बार बार धन्यवाद।